ख़बरुनि अपडेट जे सिलसिले खे अॻिते वधाईंदे ठठो मां अव्हांखे ख़बर ॾींदा हलूं। अयूब मल्लाह जी रिपोर्ट मुताबिक़ काशिफ इक़बाल थैलेसीमिया ट्रस्ट तरफ़ां थैलेसीमिया बीमारीअ में वरतल ॿारनि जूं हयातियूं बचाइण लाइ हिकु रोज़ा मुफ़्त ब्लड डोनेशन कैंप पब्लिक पार्क मकलीअ में लॻाई वई, जंहिंमें अवाम वॾे अंग में शिरकत करे रत जो अतियो ॾिनो। उन मौक़े ते वकील पंवर अकीली, ख़ालिद आराइन, अब्दुल सत्तार खुश्क ऐं ॿियनि चयो त थैलेसीमिया बीमारीअ में मुब्तला ॿारनि जूं ज़िंदगियूं बचाइण लाइ ही रत जे अतिए जी कैंप लॻाई वई आहे, जीअं वधि खां वधि रत जो अतियो गॾु करे हिन बीमारीअ में मुब्तला ॿारनि जूं ज़िंदगियूं बचाए सघजनि। उन्हनि चयो त रत ॾियण बि सदक़ाए जारिया आहे। रत ॾियण सां इंसान जी सिहत पिणु बहितर रहे थी। उन मौक़े ते रत ॾींदड़नि जूं मुख़्तलिफ़ टेस्टियूं करे खेनि डॉक्टरनि पारां सनन सिहत मुतलिक़ ॼाण ॾिनी वई। उन मौक़े ते प्रेस क्लब मकलीअ जे सदर अकबर दिलवानी, साफ़ी महमद अयूब मल्लाह, ताज़ागुल दुरानी, कादर जाकिरू, वाहिद शोरो ऐं ॿियनि पारां पिणु शिरकत करे पंहिंजा फ़र्ज़ अदा कया।